सवाल है 40 दुआ ना करने से रूह परेशान रहती है। जवाब है नहीं, असल चीज मरहूम के लिए दुआ और नेक आमाल हैं। सवाल है अगर छींक आए तो काम रोक देना चाहिए। जवाब है नहीं, छींक अल्लाह की नेमत है, बुरा शगुन नहीं। सवाल है झाड़ू से किसी को मारने से नहुसत आती है। जवाब है नहीं, लेकिन इखलाकन किसी को नहीं मारना चाहिए। सवाल है रात को पीपल के दरख्त के नीचे बैठने से जिन आ जाते हैं। जवाब है नहीं, मगर जंगली मकामात पर एहतियात करनी चाहिए। सवाल है हाथ पर खारिश हो तो पैसे मिलते हैं। जवाब है नहीं, ये महज एक वहम है। सवाल है उल्लू के बोलने से नहुसत आती है। जवाब है नहीं, ये महज पुरानी कहानियां हैं। सवाल है कौन सी सब्जी खाने से जिस्म की हड्डियां मजबूत होती हैं। जवाब है टमाटर खाने से। सवाल है कौन सी चीज बुरी मौत से बचाती है। जवाब है सदका बुरी मौत से बचाता है। सवाल है कौन सी चीज याद करने वाला जन्नत में जाएगा। जवाब है अल्लाह के 99 नाम याद करने वाला। सवाल है कौन सा पौधा घर में हो तो वहां खुशियां आती हैं। जवाब है गुलाब का पौधा हो तो खुशियां आती हैं। सवाल है कौन सा फरिश्ता दिन में 2 मरतबा इंसान के घर आता है। जवाब है हजरत इजराइल अलैहिस्सलाम। सवाल है कौन सा गुनाह ऐसा है जिसकी तौबा कबूल नहीं होती। जवाब है खुदकुशी। सवाल है कौन सा जानवर है जिसका जिक्र कुरान मजीद में है। जवाब है कुत्ता। सवाल है कौन सा फूल सूंघने से जिस्म की थकावट दूर हो जाती है। जवाब है रात की रानी की खुशबू सूंघने से। सवाल है कौन से नबी थे जिनकी दुआ से चश्मों, दरियाओं और नहरों का पानी खून बन गया था। जवाब है हजरत मूसा अलैहिस्सलाम। सवाल है कौन से नबी थे जिन्होंने कभी कोई पेशा नहीं अपनाया था। जवाब है हजरत ईसा अलैहिस्सलाम। सवाल है कौन सा कौमी तराना ऐसा है जिसमें अल्फाज नहीं हैं। जवाब है स्पेन का कौमी तराना। सवाल है घर में किस जगह कपड़े लटकाने से इंसान बीमार हो जाता है। जवाब है वॉशरूम में लटकाने से। सवाल है नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को शैतान किस नाम से पुकारता था। जवाब है अब्दुल कहार के नाम से। सवाल है नमाज किस तरीके से पढ़ने से इंसान पर मुसीबत आती है। जवाब है दिखावे की नमाज पढ़ने से। सवाल है हमारे घर में किस कीड़े का ज्यादा होना जादू की अलामत हो सकता है। जवाब है चींटियों का ज्यादा होना। सवाल है वो कौन सी 3 ग़िज़ाएं हैं जो मर्दाना ताकत खत्म कर देती हैं। जवाब है दान, तली हुई रोटी और कच्ची रोटी। सवाल है वो कौन सा गुनाह है जिसकी तौबा कबूल नहीं होती। जवाब है खुदकुशी। सवाल है वो कौन सा नबी था जिसे सबसे ज्यादा खूबसूरती दी गई।
جواب ہے حضرت یوسف علیہ السلام۔ سوال ہے قرآن مجید میں روح الامین کا لقب کس کے لیے استعمال ہوا؟ جواب ہے حضرت جبرائیل علیہ السلام کے لیے۔ سوال ہے ناخن اور غیر ضروری بال کاٹنے کی آخری مدت کیا ہے؟ جواب ہے 40 دن آخری مدت ہے۔ سوال ہے وہ کون سی جگہ ہے جہاں خرید و فروخت جائز نہیں؟ جواب ہے مسجد میں۔ سوال ہے مسجد قباء کا ذکر قرآن مجید کی کس سورت میں ہے؟ جواب ہے سورۃ توبہ میں۔ سوال ہے حضرت آدم علیہ السلام کے منہ سے پہلا کلمہ کون سا نکلا؟ جواب ہے حضرت آدم علیہ السلام کے منہ سے پہلا کلمہ الحمدللہ نکلا۔ سوال ہے کہ آپ جانتے ہیں کہ مسلمان بھائی کی بیماری پر کیا کرنا واجب ہے؟ جواب ہے مریض کی عیادت کرنا۔ سوال ہے اللہ تعالیٰ نے کس نبی کو تمام جہانوں کے لیے رحمت بنا کر بھیجا؟ جواب ہے حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کو۔ سوال ہے روزے دار کی کون سی دعا کبھی رد نہیں ہوتی؟ جواب ہے افطاری کے وقت جو دعا مانگی جاتی ہے۔ سوال ہے کھانا کھانے کے فوراً بعد چائے پینے سے کون سی بیماری لاحق ہوتی ہے؟ جواب ہے ہڈیوں کی بیماری لاحق ہوتی ہے۔ سوال ہے کون سی نماز کو چھوڑنا ایسا ہے گویا سب کچھ تباہ ہو گیا؟ جواب ہے عصر کی نماز۔ سوال ہے کون سی برائی اگر ذرہ برابر بھی انسان میں ہو تو وہ انسان جنت میں نہیں جا پائے گا؟ جواب ہے غرور اور تکبر۔ سوال ہے کون سی چیز عورت کو جلدی بوڑھا کر دیتی ہے؟ جواب ہے غم اور پریشانی۔ سوال ہے کس جانور کا گوشت کھانے سے انسانی ذہن تیز ہوتا ہے؟ جواب ہے مچھلی کا گوشت کھانے سے انسانی ذہن تیز ہوتا ہے۔ سوال ہے وہ کیا ہے جو ہم کھاتے ہیں لیکن اس کو دیکھ نہیں سکتے؟ جواب ہے قسم اور دھوکہ۔ سوال ہے دو سگی بہنوں سے شادی کرنا کیسا ہے؟ جواب ہے حرام ہے۔ سوال ہے وہ کون سا گناہ ہے جس کو کرنے سے انسان کا رنگ کالا ہو جاتا ہے؟ جواب ہے زنا کرنے سے۔ سوال ہے وہ کون سا جانور ہے جو آسمان کی طرف نہیں دیکھ سکتا؟ جواب ہے گھوڑا آسمان کی طرف نہیں دیکھ سکتا۔ سوال ہے دنیا میں سب سے پہلے کس چیز کے لیے قتل ہوا تھا؟ جواب ہے ایک عورت کے لیے ہوا تھا۔ سوال ہے دنیا میں سب سے پہلے کون سی سبزی اگائی گئی تھی؟ جواب ہے مٹر کی سبزی۔ سوال ہے وہ کون سا جانور ہے جو آنکھیں بند نہیں کر سکتا؟ جواب ہے مچھلی آنکھیں بند نہیں کر سکتی۔ سوال ہے کون سی عورت گھر پر ہو تو گھر والوں کی کوئی دعا قبول نہیں ہوتی؟ جواب ہے بد اخلاق عورت۔
सवाल है, क्या मरने वाले को पता चलता है कि किसी ने उसके लिए दुआ की है? जवाब है हाँ, उसको बताया जाता है। सवाल है, कितने दिनों तक घर बंद रखने से उसमें शैतान आ जाते हैं? जवाब है, ऐसा कोई भी वक़्त मुकर्रर नहीं जिस वक़्त शैतान आ सकते हैं, और ये भी ज़रूरी नहीं कि बंद घर में ही शैतान आकर अपना बसेरा करे। सवाल है, खाना खाते हुए दांतों के नीचे जुबान आना किस चीज की अलामत है? जवाब है, हकीकत में ये कोई खास चीज नहीं, ये जल्दबाजी की अलामत है। सवाल है, हजरत फातिमा रज़ियल्लाहु ताला अन्हा को कौन सा लक़ब दिया गया? जवाब है, आपको ज़हरा और बतूल के अलकाब से नवाजा गया, जो पाकीज़गी की अलामत हैं। सवाल है, हजरत यूनुस अलैहिस्सलाम को मछली के पेट में कितने दिन रखा गया? जवाब है, हजरत यूनुस अलैहिस्सलाम को मछली के पेट में 3 दिन और 3 रातें रखा गया। सवाल है, किस नबी को जुल्नून कहा जाता है? जवाब है, हजरत यूनुस अलैहिस्सलाम को यह लक़ब दिया गया क्योंकि आप मछली के साथ आजमाए गए। सवाल है, हजरत उस्मान रज़ियल्लाहु ताला अन्हु को जुल्नूरैन क्यों कहा जाता है? जवाब है, आपने हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की 2 बेटियों से निकाह किया, इसलिए ये लक़ब मिला। सवाल है, कुरान पाक की सबसे लंबी आयत कौन सी है? जवाब है, सूरह बकरा की आयत 282, जिसे आयतुद्दीन कहते हैं, सबसे लंबी आयत है। सवाल है, हजरत दाऊद अलैहिस्सलाम को कौन सा मौजज़ा अता किया गया? जवाब है, आपको लोहे को नरम करने और खूबसूरत आवाज में ज़बूर पढ़ने का मौजज़ा दिया गया। सवाल है, हजरत ईसा अलैहिस्सलाम की वालिदा का नाम क्या था? जवाब है, हजरत ईसा अलैहिस्सलाम की वालिदा का नाम हजरत मरियम अलैहिस्सलाम था, जो पाक दामन थी। सवाल है, कौन सा अमल जन्नत के दरवाजे खोलने का सबब बनता है? जवाब है, वजू के बाद दुआ करना जन्नत के दरवाजे खोलने का जरिया बनता है। सवाल है, रोजा किन गुनाहों का कफारा बन सकता है? जवाब है, रोजा छोटे गुनाहों का कफारा बनता है और दिल को पाकीज़ा करता है। सवाल है, हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सबसे पसंदीदा ग़िज़ा कौन सी थी? जवाब है, आपको शहद, खजूर और जू की रोटी सबसे ज्यादा पसंद थी। सवाल है, हज में सफा और मरवा के दरमियान सही क्यों की जाती है? जवाब है, ये हजरत हाजरा अलैहिस्सलाम की कुर्बानी की यादगार है, जो पानी की तलाश में दौड़े। सवाल है, कुरान में कौन सी सूरह दिल की सूरह कहलाती है?
جواب ہے سورہ یاسین کو دل کی سورہ کہا جاتا ہے کیونکہ یہ دل کو سکون دیتی ہے۔ سوال ہے قیامت کے دن کون سی چیز سب سے بھاری ہوگی؟ جواب ہے نیک اعمال کا وزن سب سے بھاری ہوگا، خاص طور پر اچھے اخلاق۔ سوال ہے حضرت نوح علیہ السلام نے اپنی قوم کو کتنے سال تبلیغ کی؟ جواب ہے حضرت نوح علیہ السلام نے 950 سال اپنی قوم کو اللہ کی طرف بلایا۔ سوال ہے سب سے پہلا قتل کس نبی کے بیٹے نے کیا؟ جواب ہے حضرت آدم علیہ السلام کے بیٹے قابیل نے حابیل کو قتل کیا۔ سوال ہے کس نبی نے اونٹنی کا معجزہ دکھایا؟ جواب ہے حضرت صالح علیہ السلام نے اپنی قوم کو اونٹنی کا معجزہ دکھایا۔ سوال ہے کون سی نماز معراج کی رات فرض ہوئی؟ جواب ہے 5 وقت کی نماز معراج کی رات اللہ نے امت پر فرض کی۔ سوال ہے قیامت کے دن سب سے پہلے کون اٹھایا جائے گا؟ جواب ہے حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کو سب سے پہلے قبر سے اٹھایا جائے گا۔ سوال ہے حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم نے سب سے پہلے کس شہر کی طرف ہجرت کی؟ جواب ہے آپ نے مکہ سے مدینہ منورہ کی طرف ہجرت کی جو اسلام کا مرکز بنا۔ سوال ہے قرآن مجید میں سب سے پہلا حکم کیا ہے؟ جواب ہے پڑھو اقرا سب سے پہلا حکم ہے جو علم کی اہمیت کو ظاہر کرتا ہے۔ سوال ہے جنت میں داخلے کے لیے سب سے اہم شرط کیا ہے؟ جواب ہے اللہ اور اس کے رسول صلی اللہ علیہ وسلم پر ایمان لانا اور نیک عمل کرنا۔ سوال ہے سب سے پہلا معجزہ کس نبی نے دکھایا؟ جواب ہے حضرت آدم علیہ السلام نے اللہ کے حکم سے چیزوں کے نام بتائے۔ سوال ہے حضرت ابراہیم علیہ السلام نے کس شہر میں کعبہ تعمیر کیا؟ جواب ہے مکہ مکرمہ میں حضرت ابراہیم علیہ السلام اور حضرت اسماعیل علیہ السلام نے کعبہ تعمیر کیا۔ سوال ہے حضرت خدیجہ رضی اللہ تعالی عنہا کا انتقال کس سال میں ہوا؟ جواب ہے حضرت خدیجہ رضی اللہ تعالی عنہا کا انتقال عام الحزن غم کا سال میں ہوا۔ سوال ہے کون سا نبی اپنے قوم کے لیے رو رو کر دعا کرتے رہے؟ جواب ہے حضرت نوح علیہ السلام اپنی قوم کے لیے 950 سال تک دعا کرتے رہے۔ سوال ہے کس نبی کو ابو الانبیاء کہا جاتا ہے؟ جواب ہے حضرت ابراہیم علیہ السلام کو ابو الانبیاء کہا جاتا ہے کیونکہ کئی انبیاء ان کی نسل سے ہیں۔ سوال ہے حضرت موسیٰ علیہ السلام نے کس نبی کے ساتھ ملاقات کی؟ جواب ہے حضرت خضر علیہ السلام کے ساتھ ملاقات کی اور ان سے علم حاصل کیا۔
सवाल है, कौन सा सहाबी सबसे पहले कुरान की तिलावत करते थे? जवाब है हजरत अब्दुल्ला बिन मसूद रदियल्लाहु ताला अन्हु सबसे पहले कुरान की तिलावत करते थे। सवाल है, सबसे पहले किस नबी ने जंग में हथियार इस्तेमाल किए? जवाब है हजरत दाऊद अलैहिस्सलाम ने जंग में लोहे के हथियार इस्तेमाल किए। सवाल है, सबसे पहला रोजा किस उम्मत पर फर्ज हुआ? जवाब है रोजा सबसे पहले हजरत आदम अलैहिस्सलाम की उम्मत पर फर्ज हुआ। सवाल है, सबसे पहले किस नबी ने शरीयत पेश की? जवाब है हजरत मूसा अलैहिस्सलाम ने अल्लाह की तरफ से तौरात की शरीयत पेश की। सवाल है, किस नबी को खलीलुल्लाह कहा जाता है? जवाब है हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम को खलीलुल्लाह अल्लाह का दोस्त कहा जाता है। सवाल है, सबसे पहले किसने आजान दी? जवाब है हजरत बिलाल रदियल्लाहु ताला अन्हु ने इस्लाम की पहले आजान दी। सवाल है, हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सबसे बड़ी दुआ क्या थी? जवाब है, या अल्लाह मेरी उम्मत को बख्श दे, आपकी सबसे बड़ी दुआ थी। सवाल है, क्या बिल्ली के रोने से किसी की मौत की खबर मिलती है? जवाब है नहीं, बिल्ली के रोने का किसी की मौत से कोई ताल्लुक नहीं, ये सिर्फ एक वहम या तोहम परस्ती है। हकीकत में बिल्लियां मुख्तलिफ वजूहात से रोती हैं, जैसे भूख, तवज्जो की तलब या तिब्बी मसाइल। दुनिया भर में बिल्लियां हर वक्त रोती हैं, लेकिन हर बार कोई नहीं मरता।